ज्ञानदेव महाराज की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। श्री प्रल्हाद महाराज की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। वा। गुरुर्साक्षात परब्रह्मा। वा। तस्मै श्री गुरुवे नमः। वा। अशा प्रकारे ती गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। हा। गुरुर्साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। वा रे वा। अशा प्रकारे ती गुरु माऊलीन वंदन करन चरणी। हा। ओ गुरु माऊली चरणी नतमस्तक वेताणी चालू कार्यक्रम सुरुवात। हा। तो मेरे भाई, आजरो कार्यक्रम ये हा हमार मामा आज 7 दन वेगे, आज 7 दन वेगे स्वर्गवास वेगे। परंतु साधू संत कच, खरोखर मनख्या जन्म आवडा कोई कठीण छ। हा। साधू संत कच, मनुष्य देहाचे ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायण कृपा लोकने दिला। वा रे वा। अनिल महाराज केला, बार बार मर्यावळ छेई, मर्यावळ छेई मनख्या जीवन। हा। परंतु एकदाच मळो छ आणि ओरे माईती भगवानेरो खरोखर भजन पूजन कशासाठी आणि माणसाला माणुसकी येण्यासाठी। अशा प्रकारे ती भगवानेन खरोखर येर माईती आपण एक जीवन काई छ, कशा प्रकारे ती छ, हाई जाणताणी जर खरोखर मनख्या जीवन जर तरे मेरे भाईयो, तो खरोखर काळेर मजाल छे जा। हा। कोनी रे? करताणी ओरे करता केने दर्श परश मजा नृपाना, हरहि पापका वेद पुराणा. होती संतांच्या भेटी, सांगू सुखाच्या गोष्टी. वा। एकमेकेर भेटी गाठी, एकमेकेर सुविचार, हा। ई भजने माईच कळच कोनी काई? परंतु माई कोई महाराज छेई चा, साधू संत कच जन हीच गाय कोण रे? हाव। तो अशा प्रकारे ती जन ही सेवा, ईश्वर सेवा, अशा प्रकारे भगवानेर खरोखर साधू संत बडे बडे कष्ट भोगन चले गे, ऋषी मुनी योगी तपस्वी। हा। भगवानेर अंत कोण लागोच, आपण मनख्या जीवन छ। खरोखर येर माईती संसारी रेर सार करे सर, परंतु नाम ले तू ले पच मरे। वा। अशा प्रकारे ती भगवानेर वंदन करन जगद्गुरु श्री सेवाभाया जन्मेन आयो। करताणी खरोखर जंगले माई सुद्धा पक्षी प्राणीन आनंद वेगो। हा। वो सेवाभायान हाक मारे तो सेवाभाया तार माया नाळी छ। हा। राईरो पर्वत बनायची, पर्वते राई बनायची, आवडी ताकद तार नामेर माई छ। वा। करताणी तोन ये भजन द्वारे भगवान तोन प्रार्थना कराचा करन के। चल। हरे सेवा, हरे जेता। सेवा, सेवा, हरे, हरे। बाबा। हरे सेवा, हरे जेता। सेवा, सेवा, हरे, हरे। हरे सेवा, हरे जेता। सेवा, सेवा, हरे, हरे। हरे सेवा, हरे जेता। प्रकारे मेरे भाइयों, जगद्गुरु श्री सेवा भाया, हरे सेवा, हरे जेता, सेवा सेवा तू हरे हरे। असे तरेरो खरोखर जगद्गुरु श्री सेवा भाया। वाह। मेरे भाइयों, सेवा भाया भाटारो नंगारा बजायो। हाँ। आपणे समाजेम भजन पूजन काई करतो तो कोनी। कोनी। जगद्गुरु श्री सेवा भाया भाटारो नंगारा बजायो। हाँ। साधु संत कच, बंजारा का रहना रान में, आवत सुनो कान में। कोनी काई? जस गज व्यक्ती आपणे बंजारा समाजेम भजन पूजन काई करतो तो कोनी। हाँ, हाँ। परंतु जगद्गुरु श्री सेवा भाया भाटारो नंगारा बजायो। हाँ। कारण आपणी खालडेर नंगारा बजारे छा। कोनी काई? वो जगद्गुरु श्री सेवा भायार कृपा छ। हाँ। वो देणगी छ मेरे भाइयों, ई करतानी, हाँ। हे सेवा भाया, महान अशा प्रकारती तोन एक वंदन करो छू भाया, भजन द्वारती तोन हाक मारो छू, ई तार छाया रेद, हाई दया तार रेद करतानी तोन मागणी कराचा। कोनी काई? हाँ। कारण साधु संत कच, वा रे वा। तोन काई मागू सेवा। काई मागू सेवालाल दान, रात दन रेद भक्त भगवान तारो ध्यान। आणि हा। काई गडबड चालरी को? काई छे, हम ध्यान दे, ध्यान दे। काई मागू सेवालाल दान, रात दन रेद भगवान तारो ध्यान। हावा। भगवान सेवा भाया। हावा। फक्त ई तार नाम हमार मुखी आय चा करता तोन दान मागरे छा। हावा। कोनी काई? हा। हाई मामा आज 7 दनेरो दिखारो कोनी। हावा। आज 7 दनेती भजन पूजन चालरो छ। मामा चलेगो होटो आवरो छ काई? आहा। छेई चा। परंतु जगद्गुरु श्री सेवा भायान अरदास करे छा, भगवान, हावा। काई मागू सेवालाल दान, रात दन रेद तारो ध्यान। नवे नवे कोनी? हा। तारी मारी रे, तारो नाम तारो नाम। असी भीक मांगरो छू सेवालाल। कुणस भीक मांगरे छा नी? हाव। मार मुखी फक्त तार नाम भगवान आई चा करता ई भीक मांगरो छू। हाव। असी भीक घाला सेवालाल, रात दन भक्त रेध मात्रा ध्यान। हाव। नवे नवे कोनी? तारो नाम सदा रेध मुखी। धन संपदा बाकी। तारो गायन नाम गायन। मांगरेचा। सेवा भाया, बस हीच भीक मांगाचा। हाई हमार मामाजी तार द्वारे पर आयचा। येन जागा छेई, येन तार पगे कन बसार करतानी अशी अपेक्षा मांगरेचा भगवान। पछ हाई हमार जे मामा आवोच, पछ ये तू आछे प्रकारेती तार कन कधीतरी येन जागा देस। कोनी काई? करतानी ई तोन भीक मांगरेचा आणि अरदास करेचा सेवा भाया। कोनी काई? मामा चले गो, आज 7 दन वेगे, मामा दखाय नकाम देचा। असो मनख्यार जीवन छ, तो वरे माहिती साधू संत के मेले मेरे भाइयो। मारो बापू छोड़े गो देश, मारो बापू छोड़े गो देश, देश रे। मारो बापू छोड़े गो देश, मारो बापू छोड़े गो देश, देश रे। वाह। कत मळी हमेशा। आहा। असे प्रकारे भगवान। वाह। खरोखर मामा जायना 7 दन वेगे। बापू घरदार छोड़न चले गो, घर सारी आंगणो फालो वेगो। वाह। पछ कतसी कजाऊ बापू देखेन, केन ले जाऊ केलागो, लेन जामीन। आप जामीन लेता आवच के आपणे मामा? लेता है। लढाई वे जाती, कोर्ट कारडी वे जाती, लाख 5 लाख है भर लागते मामा बाप में, पण कोर्टे में जामीन ले लेते। कोनी के? हाँ। आप जामीन होता नी? हाँ, वेनी। एकदाच भगवानेन प्यारो वेगो मामा, हाव। एकदाच मामा जामीन होतच वेगी। कोनी के? हाव। असो मनख्यारो जीवन छ पछ। हा। मारो बापू तो। हा। पही पामळेर शोभा आणि आतो पचू कुकरान वळण चलेगो। हा। एकाएकी असोय कोई मनख्यार जीवन छ, करासी चलो जाय जेर कोई अंदाज छेई। पाणीर बुडबुडा दाखल मनख्या जीवन छ, पच एरे माईती कत चलेगो बापू हाकारू सामळ, घरे आन बेठे तार पही पामळ, तू कुणसो चलेगो छी असो कोई देश समजेन कोनी आरो। पच ना? हा। बेटी रो। अशा प्रकारे मनख्या जीवन छ। याडी बाप खरोखर नानक्या पणेती कुए कोडी कोडी करतानी खरोखर एक सारी घर दार माडी बांध बुदान याडी बाप खरोखर आते ताणी यार बदे मा याडी बाप चले जावच। जर कोई आवडा कोई दुःख लागत फक्त बेटीन लागत मेरे भाई। कोनी काई? असोई कोई शेर माईती दुःख के लागे तो बेटीन छ। तो बस बेटी एक जागे धणी कच। हा। बाई किमा चलेगो। बेटी रे ठाणे विचार करे लागी। जर केला बाई किमा चलेगो ए बापू पामणिया। वा। कत शिका जातानी देखू ए बाबलिया। हा। कत काई रोवती आवे धारो धार पामणिया ओरी छोरी। वा। असोई कोई मनख्यारो संकट असो विचार बदे नाही। असोई कोई मोठो जर दुःख किया तो बेटी पड जावत ना। हा। ठालो ठालो लागे। ठालो लागत छे बापूरो आंगणिया। सारी वेन आवगे पही पामणिया। अशे प्रकारेती बेटी आक्रोश करे वादे मेरे भाइयो। पच काई रोवती आवे धारो धार पामणिया ओरी छोरी। वाह। नवे नवे कोनी? बापेरे हाते। अशे प्रकारे याडी बापेर मया आणि वो खरोखर बेटी सुद्धा मया रच मेरे भाईयो। पण बेटीरे तने अतरा आक्रोश करेर बादे माई खरोखर याडी बाप छ, न तीरथ काशी जार बादे खरोखर याडी बापच घर तीरथ काशी छ। कोनी रे? साधू संत बरका बरका न कच जना। बाप महादेव याडी पार्वती। याडी बाप पार्वती। बाप महादेव याडी पार्वती, याडी बाप पार्वती। बाप महादेव याडी पार्वती, याडी बाप पार्वती। बाप महादेव। साधू संत केलागे, याडी बाप, बाप महादेव, याडी पार्वती, याडी बाप पायेनी केलागो भाटान चोळेती। साधू संतेर बोल छ। हा। पछ बाप महादेव छ, याडी पार्वती छ। वा। जदे ताणी जीवते छ, वदे ताणी खरा नाका। हावा। कोनी काई? हावा। याडी बाप मरजार बादे माई भाटान चोळेती, वो माई याडी बापेर सेवा मळ्या छेई सा। पछ कोडी कोडी कमाताणी बांध मेले माडी, गाडी लीदे, जोडी लीदे, वळान लाये गोडी। पछ बना जोडार हिनताणी याडी बाप कमाई कीदी छ रे। आपणे करता। हावा। आपणे करता कमाई कीदे छ, गाडी जोडी आपणे करता भांग दिने छ, कर दिने छ। पछ बना जोडार याडी बाप हिंडे छ ना। हा। बाप महादेव याडी बाप। बाप महादेव, याडी पार्वती आणि याडी बाप पायेनी केलागो भाटान चोळेती। पण याडी बापेर किंमत छेनी आज, डीजे पर गोडी बाई गमते नाच। आणि याडी बापेन केलागो भुलगे जनाती। कोनी काई? आंगाडीर जमा आपणे समोर वात केलो तुम्हाला। हाव, एवढी मत केस, एवढी नाचेनी। आंगाडीर जमाने माई हानू आपणे समोर डोकरी डोकरी नाची ती काई डीजे पर? हा, डीजे केन कत वरून कळोच कोनी। कोनी काई? हाव। काई गोडी बाई नाचत आब। हा, एक नंबर। कोनी काई? हाव। वो पर उनी वर्गणी थोडं काई मार गोडी नाचरीच कसं डीजे पर। हाव। जर पछ बाप महादेव याडी पार्वती, याडी बाप पायेनी रे भाटा चोळेती, भाटा चोळेती, याडी बापे सेवा व्याळ कोनी। जदे ताणी जीवते छ, वदे ताणी याडी बापेन खरा तारे। हा। वो माहित छ। अरे वो माहित छ देवानी देव। कोनी काई? हाव। अरे ताती नकानी खराळो ये होतो याडी बापे ती, तू मुंडे ती तो मीठो दाग बोल रो। हाव, बा खाल्लं काय याडी खाल्ली काय नुसतं अतराच के याडी बाप धाप जाव सर। हाव। सासू ससरेन घरे लालान खरायची, याडी बापेन कोठा मीच काय लगायची? हा, डोकरी डोकरा घर हांगण भरू करत काय वर कुण लार सार धोऊ कर। वर करतास काय हो? पण वरती वर ठीक तो वास मारू कर काय कार्यक्रम करू। पछ बाप महादेव याडी पार्वती, याडी बाबा पायेनी भाटा चोळेती। बाप महादेव याडी पार्वती, याडी बाबा पायेनी भाटा चोळेती। अशा प्रकारे जमानो वेगो छ। आंगेर जमाने माई ना आबेर जमाने माई मानीर। खूप फरक छ रे बापू। खूप फरक पडो कोनी के? हा। अरे आंगेर जमाने माई याडी बाई संस्कार असो रिदो, वरून संस्कृती वसरेगी। हा। आबेर हानू छ काई? आबेर संस्कृती बदलगी। आबेर बोल भाषा रिदी कोनी। सासून गोडी आली ती काय बोलरी, ओर मेळ लागणो कोनी छ। हा, गोडी सासून बोले ताकतच छेनी। हा? वसो वेगो छ। पछ आंगेर संस्कार माई आबेर संस्कार माई जमीन आसमानेर फरक पडगो छ महाराज। हाव। पछ ओरे करता आंगेर देखो गाथाम छे तो हमारे याडी माथाम छ भडा। हाव। आंगेर जुने डोकरीरो। हाव, डोकरी काय सारी भेजेमच वातर। हा, आपण जगद्गुरु श्री सेवाभाया जर केला एक गाथाम छे चा, बामण लोक आपण सेवाभाया पोथी सरसी कोनी कीदे, वो चोरन मेल दिने। हा। आपण सेवाभाया पोथी लाया आंगडी हो कोनी? कोई कोनी। कोई कोनी लाया सेवाभाया पोथी आंगडी, वजाळे लायाच कोनी। आपणे वजाळे जर लावीये, तो आपण याडी डोकरी पेनारी, म्हणून गीत जोगण ध्याने वेते ते। जुने गीत। वेदेन छेच आपणे सेवाभायार बोल, हा बाबा पोथी आपणे सेवाभायार बामण लोक भार काढायचं। बामण लोक आपणे सेवाभायार कस दाब मेले ते। मालम कोनी कीदे? हा, असे बामण लोक, जर हमारे याडी माथे माई आप लोक गुडी बाई डीजे नाचरीच। हा। ओ टाइम हमारे याडीरे माथे माई कशी वाता वेती ती? कशी? जर डोकरी कच? हा। पोहरागडे मारे। जन ओ याडी, गुडी बाई, गुडी डोकरी गीत गाई आणि गुडी डोकरी गीत गाई। हा। पोहरागडे माई सेवालाल बेठोच के लागो। हा। पण मारो मन चलेगो सेवाभाया परिया, म आरती ओवाळू के लागो। सेवालाले परिया। सेवालाले परिया। वाह। आबेरी बाई, हम सगाई। काई मालम तो सेवालाल करतो तो कोई। कोनी काई? मीराबाई भगवानेर नामेन तल्लीन वेगी। हा। भगवानेन मोल लेली, भगवानेन। देखनी वो माई ताकद। देख कतरी ताकद छ। हाव। साधू संत कच, जन्म भरीच्या श्वासाई तुके मोजविले हरिनाम। बाईनी विकत घेतला श्याम। बाईन मोल लेली मीराबाई। हाव। आब बोडी सासूती बरोबर मुंडीती बोलरी कोनी, जन भगवानेन करा मोल लेली छ। हाव, एवढी। पछ पोहरागडे मारे। याडी बापेर, वो टाइमेन याडी रे, बुडी याडी रे, ओनूर ध्यानेम ये गीत येते, सेवा भाया रे, कोनी काई? हा। जगदंबा याडी रे, वो मरियामा रे। हा। पच असे प्रकारती वो बुडी डोकरी याडी गीत गाई करतानी ओनूर आज माथाम छ। हा। आणि ओनूर कोई असो संस्कार छ, संस्कार छ तो। आणि ओनूर संस्कृती छ, या बेतानी चली आई छ, कोनी काई? हा। हाई आपण भागवडलो छोडो तर आज बी एक घाटे रेटी जा, घाटे रेटी। हा। मामा। एक बाई रांगेती जे पदर छ नी, हा, जे ढेर दिखावच कोनी। हाई प्रथा आपण पेल आपणे व्यक्ती, ती कोनी आंगडी, आपणे प्रथा। अब हम छे, अब तो हम छे, आज भी जर घाटे चलतन जाएंगे तो हम अजिबात दिखाई देंगे, वहाँ कूदे खतम काही नाही। हाई प्रथा। हो गए? हाई संस्कार वेतो तो पेलो। गाऊन, गाऊन। बरोबर छ। गाऊन संगीत करे लागी, मेळ कोंडी दो। जन मार केवून छ? विलास, मारो केवून छ? तीरथ काशी। अरे तम देव धर्मेन काहीच मत जाओ, फक्त घरेन काशी बणा लो। घरे माई मीठी दाग बोलो। जठाणी, दरवाणी, सासू, ससरेती व्यवस्थित जर घरे माई देनी। तू घरेन जो बोलत बरोबर वो। कोनी काई? तीर्थेन जार काम छे, काशीन जार काम छे, जा, कधी जार काम छे। मदन महाराज एक जागे मिळो। हा। घरेन मंदिर मदन महाराज के लागे, घरेन मंदिर बणावो ए बाई मा, तीर्थेन कोनी जाऊ। आणि तीर्थेन जायेर गरजच छेई नी। हा, हा। पचा मनक बोडी बाईन वळा नाके। हाव। सेनच बोडी छ, बेटी छ, सेनच। हाव। पचा पण वळानार बादे माई सासरवाडी माई आवगी। हाव। अब सासरवाडी माई आर बादे माई जू याडी बापेती रच, जू सासू ससरेती रच आणि महाराज, वो माई सासू ससुर की सोई साई काय नाही, तो तार तरी काय का चिमटी भरेवाळ। अरे चिमटी भरेन रा। हा, बरं छ। कोनी याडी चिमटी भरी उपरती मेल दिन तरी कसो मिठो दाग बोलच। पण अब याडीन जे बोली जो सासून बोली जम कोनी काई। बापेन जर बोली छी, जो सोई ससरेन बोली तो जम कोनी काई। जमत आहे। हनु जमेनी महाराज। चिमटी न भरेन जाव जनी। चिमटी भरेनी रा। चिमटी भरे पर हम कुकर नबी येऊ। जन बस साधू संत के लागे, घरेन मंदिर बणाये बाई तू, तीर्थेन मत जो, तीर्थेन काही पडो कोनी। जन बस मारे ससरेना दीवाना रे, मारे ससरेना दीवाना रे, सासून धर्मणी बला लिदी। देवळेन जार काम छेई चा। पण हानू छेई चा नी। हा, हा। पण असो वेरोच काई? याडी बाप कतराई कला के तो नानी, तू मानीची काई? तो तार ससरे फोन आला तो भेना। अरे, अब दाटो चल जाऊ मग, घडी ना। कोण गे? अरे, याडी बाप अतरा कष्ट उठाया तारे करता, नानक्याती तोन गोडिया गोडिया याडी चलाई। हा, घणो काई छेई चा, 18-19 वर्ष याडी बाप समाळे चा। हा। 18 दने टांडरी नाळी कर नाकच। काई तारो इतिहास काई तू? अब ढेर नाळी कर नाकच। हा। पण याडी बापेरो जतरा तापर ईच, ओतरा सासू ससरेरो छ काई? सासू ससर किसात ना लागछ। तार सासू ससर तो खराय बी। खराय बी। आणि उपरती रपटाई बी। हा, माझ्या मार कोण खातो? हा, घणे खारेच बापू। हा, खायवाळे खाऊ कर, पण मार नाम मत लेस तू। पछ, हा। मैं एक दन हानू सासरवाडीन चले गो। हा। अब सासरवाडीन जार बादे मैं। हा। सासू जको आछो वरू कर नाकी। हा, जमाई आय कर। जमाई आय कर। लाडको। लाडको जमाई आयच। हा। पण सासू आछो वरू करे बादे, पछ आम जार बादे मैं सासू ससर जेवण दे, जेवण दे जाऊनी। हा। पछ मोटपण। मोटपण। हा। मन काई मोटपण आरी बोल कोनी। हा, मग बालेम खायू। एकणा सासू के थोडे खायू। हा, हा। एकणा दिवणा नोरा करे जन पछ खायू मग। अरे वा, तोर वाटो मोटपण दिये मर तो बालेम खायू मग। कोनी काई? हा। पछ एकणा दिवणा सासू केला। हा। पछ का सासू तम खालो नी। हा। मग भूक लागे जन खायू। वा। सध्या काई भूक छे चा। जन परती मार घरेवाळा बेटी बेटी का तू खाला नी कच बाई? हाव। का अतरा थाट मारोची? हा। कोनी आहे तू कच बस? वा। मन जन भूक लागे जन मग खायू। वा रे वा। ई मोठापणे जकोणी गचप सो। वा। आ मोठापणे सासू ससर उन केला को भाज माई बाटी खालो। गचप खालेर नाही ती काय नाही। आओ, तो मोठपण मारी। वचन। हा वा। पण सो। वा। सो जार बादे माई। हा वा। रातनो 12-1 टाइम आहे। वडे तार पेटे मध्ये कागला। हाय, कागला cut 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 तोडे लागे आणि पेटे। हा। अब के रे ते भागला बाटी कोण खातो जुना बना म्हणे करच काही भागला। अब रात्री उठण जरा डुलटी धाम तू का गेला? काय करच आणि काय नाही। हा। पण अब दम निकळे नी, भूक लागली। हा, गोदडी चाबू करे नंतर। पण अब येऊ घरे सासू ससर सुते रे। हा। आणि मार साळो सुते, ओ साळे नाम रा उद्या। वा। हाती नामचं काय बाबू उद्या? हा, याचे। उद्या की किम काय उद्या के उद्या करा। हा। पण काय कर वा, काय निकला, दुलडीन दादा निकला, एखादी जर पोळी बी आहे। तो देख तार हिसाबे ती। सुखरूप कशी काय बापला खाला, हा। पेटेन भरपाई करला। काय मग सुपडा लागो, मग सासू ससरा आवडी ती केर बादे निकला गो। हा। आवडी ती केर बादे मग पाटी कोण खालो छू। हा। पछा सासू काय कर मेली? हा। मंगाळेर हांडी भर मेली आहे। हा वा। आणि ओर हेटी ती जो कोण बाटी दुलडी। वा। आणि ऊपर ती मंगाळेर हांडी। वा। ई गडबड सरबड देखो, वर पर, वर पर सासू ससर उठ जाय बा। हा। काही के रात माकी पामो ई चापा तू रोज याडी करताणी। रथ आंधळो। रथ आंधळोचं काही करताणी, की एक लाख की रोज करताणी। उ गडबड सरबड हात काही लगान की आणि हा। उ मंगाळेर हांडीच पडगी ऊपर। शाबास। अब उ मंगाळेर हांडी पडगी ती तुझे चिकट बसून मंगाळो। वा रे वा। शेटी लेन लागो। हा। अब काय हुशार मन घ्या मग। हा वा। रुयेर गंज पडवतो। ओम झाला आवडतो। भागला वा, तू करंग लू भागला गो, रुयेर गंज वरती पडो, आवड लेऊन लागो। आणि मग चिकट पडो का देऊ? का देऊ? हा वा। ओ रुयेन काय हेड ऊपर कितो थोडो सपज येन चलो आव। कुबडा चिटक गेन तो ना। अरे बाप रे, करा बाप, काय करा भागला गो, एक एक पापा मारला धोळो। काय करू, आप काढू किती कला हो? बाहेर भांडले ते भेसी। आमू भेसी जवळ कायचं, जळी नामेली। हा वा। आमू भेसी जळी नामेली, पण मग विचार किदो, एक एक कुंडा करा कडी आणू। कतरा टाइम लागे, ओतरा जर सासूबाई उठगी। तापमान हे जाय बा। जमाई काय करो जी करन की काय, चोरी ती रुले जारो जी करन की आहे नी? हा। बस कला भाई, एक एक चोरी ती भेसी विणा जवळ ना गाडो सुधार कान सकला मग। आणि भेसी पेटी वेरी, वरून टाकी ती आडो पडगो। भेसी कसे देखरी छ? वगैरे चाटरी ती काय तर? कोणी? हा। अब चाटरी, वो कसे रू, कु खावा बिचारे जरा जरा मिठो लागो तर जसे चाटली ती। हा। आणि वो भस्कन उठगी। वतरा मार सासू जागगी। शाबास। या केला गो उद्या रे उद्या। भेसी हेगी रे केला गो उद्या। केला काय येडी हेची केला येडी तो। भेसी हेगी केला गो थोडस भान येते मेलीच। याडी मन नींद काय आवरली कोण केला गो तूच देख केला गो। भेसी रागे ती पडरो। या भगवान आप काही करू केला गो सासू उठगीच। सासू आखी माई नींद उई चाफळती चाफळती आई। याडी कवरा भलो हालियाचा आपा तो केला धोळो की निसऱ्या केला उद्या। आंगाडी कावळ येतो केला उई धोळो दे मेलीच। कोण गे? असो जीवन च करताने घरेन मंदिर मालकेन आणि महादेव। महादेव बणावू। आणि पार्वती बण जाऊ ए बाई म कोनी जाऊ। पचानी थोडस भारी आपण रोज करून केला, उद्या उठ रे, उद्या उठ। कशाला उद्या उठायचं? देसी हेगीच केला, थोडस भायल्या जमिनीचा उठ। हा। याडी मार्ग म साधन काम करून तुला मग काय उठून तू दे। हावा। याडी कान दे केला वर कवडा कवडाच। अब देखी याडी जातानी, हा। माथे प्रेम फेकी। हात उद्या रे उद्या। बुचास बुचास का रे रो हालिया रे उद्या। वा। तर याडीवर बुचास बुचास कान जवळ पुतळी छट छे बनते। बगर पुतळी रो हाले आयदत केला बाई। कोणी उद्या पुतळी दिखारी कोणचं? धे धे सासू हात फेरी। माई जपरी एकला पुतळी हात फेरान दे। हा। काय एकला पुतळीवर बगर पुतळी हाल्या पुतळी एकला। असं मनख्या जीवन छ मोठापणे नाही। आणि साधू संत कथा समझ समझना एक सीखो है। वो मेरी ना समझ भी, वो भी एक समझ है। कोई कुणसी बात समजान दच। हाव, समजान न देर बादे, न लेर बादे में असो समझे, समजान दे रोज गलत छ। अरे बुडे मामा ओन बेटे हेरेच, आपण जर कतराई समजा, आपण ध्याने लिया काय उन वाळे। जाणे नी? का? माथे बेसेनी। वो माथेर भारीर वात कसली। कोणी काय? करताणी घर मंदिर साधू संत बरका बरका दिने घरे मंदिर बणालो बाई। हावा। पण बाई हनुकडे गया नी। आहा। बाई कर तू। ये हमारा माऊली। नातू। भाई, ये नातू सांगती, 21 रुपया सपडे बेटा, धन्यवाद, धन्यवाद। पच आब जे बाई जर केला के बाई घरेन सदार लो, मुंडेती आछो बोलो, कोनी गे? घरे व्यवस्थित रो। ये बाई माने? मानस बिचारी हो। मानस। मानस रे। पण मनायवाळो आछो चाव। बाई हानू छे जा, याडी पूछ नी एखान तू, याडी। हा। कस काय चाल रो छ? बस बेटा, मार छोरी रो, मार पोती रो। हा। अन पोतेर वेगो नी। मार आखी बी चाकी तो चालत। बस मग मोकळ विधी केला। हावा। याडी वेंडची तू। हावा। कशी अन मोकळ विधी? मोकळ हेच नी, तू। तू जायला बेटी, तू कोण नात्या पोतोन कर्यासी चल आवाज करून कोण देख रे? हावा नी। तूच वो नात्या पोत्यार बिस्किट खपकारीची, तू कशाला काही करीची? हावा। हाय वेंड सरदारचा प्रमाण। हा। अरे जे छ, जोकोण मुंडाक छ, जोकोण करला करता साधू संत कच, एक भजन बोला आणि समाप्त करला। मामा चले गो, ओन 7 दन लगे, 7 दन दखारोच गई। ठीक आहे। दखाय ना किती दखारो खिसा पचा। उचलेगी आत्मा ज्योती, फरनी हात फेरोती। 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 चलेगी आत्मा ज्योति। फरेनी अब होटो के। अब कतराई फेर वेनानी। फरेनी, फरेनी। फरेनी। तोल छुटगो तो, ढग फुटगो तो, प्रभु रुटगो तो, हा। पद समजाव समजेनी केती। वीर कमान तीर समान मोते समान। वाह। एका तीरे माईती जर बाण छुटगो, हा। बस होटो आयनी। करतानी असो मनख्यार जीवन छ। पछ जर मामा चलेगो छ, आ तो अब हाई जर असो प्रकरण जर आपण मालम रो, भगवानेर जर आपण थारो मालम रेतो, भगवानेर पत्तो मालम रेतो। हाव। आपण भगवानेन फोन लगान केते नी? हाव रे। भगवान, हाई हमार मामा आय छ, सुख दुख भगवानेन केते। आपण काई भगवानेर भजन पूजन करे जातो, भगवानेन फोन लगान केते। हाव। केते नी, भगवानेर जर पत्तो मालम रेतो आपणेन तो। हाव। पण हम सगळे भगवानेर पत्तो मालम सगळे, एकदा एकच भजन बोला, समाप्त करता करता। भगवान तो नाम पत्तो।